ज़िंदगीअ में साह जड़न पिरियुनि जे ना अॼु जो ही नज़म अयूब खोसे जी तख़लीक़ आहे ऐं रूह जा राणा वेठल आहिनि। हिन कुआरी मौसम जे हवाउनि में ही नज़म प्यारनि जे नाम मोहबतूं ऐं मौसमूं मटिजो वञनि, मोहबतूं ऐं मौसमूं मटिजो वञनि, ओचितो बसि कुर्बतूं घटिजो वञनि। वक़्त जे कावन मथां अक्सर हली आशिकीअ जे आरसीअ खे बेहसी हेठि दागनि सां कयो मेरो छॾे बेवफ़ाई खाट ख्वाबनि जो हणी कोन थी पंहिंजो किथे पेरो छॾे। रोज़ राहुनि में वञनि नज़रूं थिड़ियो दर्द के ई रूह सां विछड़ियो पवनि, मंज़रनि ते सोग जा पाछा ॾिसी ख़्याल के ई ज़हन में उजड़ियो वञनि। हूअं त टारियुनि ते टिड़नि था रोज़ गुल पर लॻे थो आहे ख़ुशबू दर बदर। सर्द आहुनि में टिकियल का शामया टहकड़नि जा ॿिया टुटी आहिनि अंदरि। अजनबी अंदाज़ हिन माहौल जा रोज़ ज़ख़्मनि जूं कड़ियूं लाहियो विझनि। हसरतुनि जा बाग़ भेले बेरुखियूं निंड नेणनि जी सॼी छाणियो छॾनि, पर अजब आहे अञा केॾो इहो अज़ियतुनि जे हिन डिघे सैलाब में दिलि उमंगनि जो वतन ॻोल्हियो लहे, को जीअण जो रोज़ फन ॻोल्हियो लहे। भलखणी माहौल में या बेहसी पोइ बि दिलि खां कोन थी ॿाहिरि वञे। चंड जहिड़ी चाह जी का रोशनी, चंड जहिड़ी चाह जी का रोशनी।